अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु वमन युद्लिल फला हादिय लहु वनश्हदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु वनश्हदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम फ़इज़ा क़ुदियतिस्सलातु फ़ंतशिरू फ़िल अर्द वब्तगू मिन फ़ज़लिल्लाह वज़्कुरुल्लाह कसीरन लअल्लकुम तुफ़्लिहून। सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना हबीबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। मुझा प्यारा दोस्तों, अल्लाह ताला जल्ले शानु जे पाक कलाम जा जेका आयत सगोरी तवां जे साम्हूं मूं तिलावत कई आहे, इन आयत जे अंदर अल्लाह तबारक व तआला कुछ ॻाल्हियुनि जो असांखे अमर फरमायो आहे। रब्बे कायनात इरशाद फरमायो फ़इज़ा क़ुदियतिस्सलातु फ़ंतशिरू फ़िल अर्द। पो जॾहिं निमाज पूरी करे वठो, जॾहिं निमाज मुकम्मिल करे वठो त पो फ़ंतशिरू फ़िल अर्द, पो तव्हां ज़मीन में पखिड़िजी वञो, ज़मीन में फैलजी वञो। वब्तगू मिन फ़ज़लिल्लाह, ऐं तव्हां अल्लाह जो फज़ल तलाश कयो। वज़्कुरुल्लाह कसीरा, ऐं अल्लाह जो घणो ज़िक्र कयो। लअल्लकुम तुफ़्लिहून, यकीनन तव्हां कामयाब थी वेंदो। इन आयत जे अंदर पहिरीं ॻाल्हि अल्लाह ताला फरमायो त फ़इज़ा क़दईतुमुस्सलात, जॾहिं तव्हां निमाज़ पढ़ी चुको। पहिरियों हुकुम आहे निमाज़ जो। निमाज़ इस्लाम जो थंब आहे। निमाज़ मुसलमान ऐं काफ़िर जे विच में फ़र्क़ करण वारी आहे। निमाज़ मुसलमान जी निशानी आहे। जो नमाज नहीं पढ़ता वो मुसलमान कहलाने का हकदार ही नहीं। इस्लाम और कुफ्र की के दरमियान फर्क करने वाली चीज नमाज है। हिन आयत पाक जे अंदर अल्लाह तबारक व तआला जल्ल शान हुकुम ॾिनो त पहिरीं छा कयो? निमाज पढ़ो, ऐं निमाज जमायत सां पढ़ो, मस्जिद में पढ़ो। फर्जी निमाज मस्जिद में पढ़ण यो अल्लाह तबारक व तआला जल्ल शान जे तरफां हुकुम आहे, मदीने वारे साईं जी सुन्नत आहे। चङो भलो माण्हू हुजे, बग़ैर कंहिं उज़र जे
घर में फर्ज नमाज पढ़े त या उन जी नमाज क़बूल ई न थींदी। नमाज जमायत सां पढ़ण या मोमिन जी निशानी आहे। जमायत सां नमाज छॾे ॾियण या मुनाफ़िक माण्हू जी अलामत आहे। तव्हां मोमिननि में नालो लिखाईंदो या मुनाफ़िकनि में? सभई जवाब ॾियो। मोमिन? जे मोमिन आहियो त नमाज जमायत सां पढ़णी पवंदी। जॾहिं तव्हां नमाज पढ़ी चुको, हाणे मस्जिद में वेही न रहो। मस्जिद में वेही न रहो। छा कयो? फंतशिरू फिल अर्द, ज़मीन में पखिड़िजी वञो, ज़मीन ते फैलजी वञो। उत्तर ओभर ॾखिण ओलह ज़मीन में पखिड़िजी वञो। छाजे लाइ? कहिड़े कम जे लाइ? रब तो फरमाए वब्तगू मिन फज़लिल्लाह, अल्लाह जो फज़ल ॻोल्हियो, यानी हलाल रोज़गार जी तलाश कयो। मस्जिद नमाज जे लाइ, मस्जिद अल्लाह जी इबादत जे लाइ, ही दुनिया सॼी रब ठाही आहे माश जे लाइ, गुज़र सफ़र जे लाइ, हलाल रोज़गार जे लाइ। जे नौकरी कयो, वापार कयो, धंधो कयो, मेहनत कयो, मजदूरी कयो, ॿिए जे मथां बार न बणिजो, ॿिए जे मथां बोझ न बणिजो। ज़मीन में पखिड़िजी वञी हलाल रोज़गार जी तलाश कयो। हज़रत उमर फारूक रज़ियल्लाहु ताला अन्हु कुछ माण्हुनि खे ॾिठो जेके मस्जिद में वेठा आहिनि। पाण फरमायूं छा था कयो? चइसे नाबुदु रब्बना, असां पंहिंजे रब जी इबादत था कयूं। पाण फरमाईंदा खाऊं, खाओ किथां था? चइसे न तवक्कल अलाह, अल्लाह ते भरवसो आहे, रब खाराए थो। हज़रत उमर लठ खई, फरमाई ततवक्कल अला अक़दार क़ौमिकुम, तव्हां पंहिंजे क़ौम जे कुननि ते भरवसो रखे वेठा आहियो। मस्जिद में इन जे लाइ मुला बणिजी वेठा आहियो त माण्हू मानी पचाइनि, ख़तमनि जूं, ख़ैरातुनि जूं, मुफ़्त जूं मानियूं तव्हांखे मिलनि। ॿियनि जे मथां बोझ बणिजी वेठा आहियो। उथो, मस्जिद मां निकिरो, वञी हलाल रोज़गार जी तलाश कयो। अॼु के घणा माण्हू चवंदा असां त फ़क़ीर माण्हू आहियूं, बसि अलाह ॾिए थो ईअं खाऊं था। शींहुं ख़ुदि शिकार कंदो आहे, गिदड़ वरी शींहुं बचाईंदो आहे न ओभर करे, पोइ उहो वञी खाईंदो आहे। पोइ छा थींदो? शींहुं थींदो या गिदड़ थींदो? जी तव्हां ॿिए जे मथां बार न हुजो, पर ॿियनि जा बार खणण वारा बणिजो। माण्हू ॿिनि क़िस्मनि जा आहिनि। हिकिड़ा ॿियनि ते बोझ बार बणिजी वेंदा आहिनि, ॿिया ॿियनि जो बार खणण वारा बणिजंदा आहिनि। बुज़दिल, सुस्त, कोता हिम्मत पिया हूंदा, मानी बि ॿियो खाराए, पाणी बि ॿियो पियारे। तव्हां मर्द आहियो, मर्द आहियो या मर्ज़ आहियो? ॻाल्हायो चवंदा जे मर्ज़ अथव त पोइ चुप कई वेठा हुजो। मर्द आहियो त ॻाल्हायो। मर्द उहो आहे जेको पंहिंजो बार बि खणंदो आहे त ॿियनि जा बार बि खणंदो आहे। मर्द मेहनत कंदो आहे, कमाईंदो आहे, ॿिया राज उन वटि खाईंदा आहिनि। मर्द त पियो हूंदो बीमार, चमचनि सां ॿियो को मानी खाराएसि,
यो आ मरीज मरीज न थियो मर्द बणजी अल्लाह तो फरमाए त फंतशिरू फिल अर्दे तवा जमीन में पखड़जी वञो टिड़ पकड़ थी वञो मस्जिद में वेठा न हुजो मस्जिद में निमाज तवा पढ़ी जमात सां निमाज पढ़ियव मस्जिद जो हक अदा थी वियो हाणे मस्जिद में वेहो न निकरो जमीन ते पखड़जी वञो वञी धंधो कयो वञी पोरियो कयो वञी कारोबार कयो जेॾीमहिल तव्हां कमकार कयो पिया वापार कयो पिया मजदूरी कयो पिया मेहनत कयो पिया पर उन वक्त में हिकिड़ो कमु न विसारजो मौला उहो कहिड़ो रब फरमाए थो धंधो पंहिंजो कयो कारोबार पंहिंजो कयो वज़कुरुल्लाह कसीरा हथकार सां हुजे दिल परवरदिगार सां हुजे हथ सां कमकार कयो दिल में अल्लाह जो जिक्र पिया कजो अल्लाह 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 मोहब्बत सां प्यार सां चो अल्लाह पहले नंबर ते निमाज पढ़ो निमाज पढ़ी फारग थियो त जमीन में पखड़जी वञो यो ॿियो कम कयो जमीन ते फैलजी वञी हलाल रोजगार ॻोल्हियो टे नंबर ते कम धंधो वापार कारोबार कयो पर दिल में अल्लाह जो जिक्र कयो पिया ज़बान सां रब जो जिक्र कयो पिया ये टे कम तव्हां कयो लअल्लकुम तुफ्लिहून मां रब थो तव्हां खे गारंटी ॾियां त तव्हां कामयाब आहियो तव्हां सोभार आहियो तव्हां दुनिया में भी कारोबार में भी कामयाब तव्हां आखिरत में भी कामयाब पुट तव्हांजी ॻाल्हि समझ में आई दुनिया जी जिंदगी जी कामयाबी आखिरत वारी कामयाबी जे लाइ टे कम कुरान जे हिन आयत में रब ॿुधाया टे कम कयो अगर तुम तीन काम करो तो यकीनन तुम्हारी कामयाबी है ये गारंटी है कुरान मजीद में रब्बे जुल जलाल ने अता कर रखी है पहला काम ये करो कि नमाज पढ़ो मस्जिद में आकर नमाज पढ़ो जमात से नमाज पढ़ो जब नमाज पढ़ चुके तो अब जमीन पर फैल जाओ हलाल रोजगार की तलाश करो जब काम कर रहे होते हो तो हाथ कार से दिल यार से लगाओ आप तगारी उठा रहे हैं आप दुकान पे बैठे हैं आप वर्दी में हैं आप नौकरी कर रहे हैं आप मास्टर हैं आप डॉक्टर हैं आप प्रोफेसर हैं आप काम काज कर रहे हैं करते रहो लेकिन दिल तुम्हारा बोलता रहे अल्लाह ये तीन बातें मिल गई लअल्लकुम तुफ्लिहून यकीनन तुम कामयाब हो गए सुभान अल्लाह अल्लाह ताला सिर्फ दुनिया कमाइण जो हुक्म न ॾिनो रुगे दीन जे कमन करण जो हुक्म न ॾिनो रुगे ये फरमाए नमाज पढ़ो जिक्र कयो ब कम दीन जा टियों कम वरी दुनिया जो भी दसी
अग्यों निमाज पुठियों ज़िक्र विच में कारोबार जी गाल तवज्जो है। कुछ मानू चंदा था साला आला था क्यों वही मस्जिद में वेंदा ज़िक्र कंदा डहा कमाइन चिल्ला कमाइन बिस्तरो कुले ते रखियो चिल्ले ते वियो अब हमरा का दियो जे 4 महीनन जे ला तबलीग ते वियो तबलीग ते सही बड़ा सुकून आता है तबलीग में। अब न तुझी ज़ाल तो को खर्च घुरे न पुत्र औलाद खर्च पको घुर न कर्ज वारो तो के को तंग करे पो खुशबू किए न हुंदे तबलीग यो भी फिरारिया फिरार करे वियो भजी वियो मर्द हुआ जेको मैदान ते वेही मोहनीए नमाज भी पढ़े जिक्र भी करे इन्हें सा गडो गड कारोबार भी करे व्यापार भी करे। साईं फरमाइंदा इंसान जी वडे का वडी खुश नसीबी ई आहे जो उन जी रोजी उन जे ॻोठ में हुजे। ठीक है रोजी जे ला मानू फंत शुरू फिलहाल जमीन में पकड़जी वियो सिंध जो मानू पंजाब हलियो वियो पंजाब जो मानू बलोचिस्तान हलियो वियो के कमाइण जे ला सऊदी हलिया था वञनि के दुबई हलिया था वञनि के लंडन अमेरिका हलिया था वञनि कारोबार जे ला व्यापार जे ला धंध ठीक है जायज़ आहे भली कारोबार जे ला वञे पर साईं फरमाइनि था वॾो खुश नसीब उहो आहे जंहिंजी रोज़ी उन जे ॻोठ में हुजे ॾींहं जो हलाल कमाईंदो आहे रात जो मोटी अचे पंहिंजे बचड़नि साण गॾिजी वेंदो आहे पंहिंजे घर वारी सां खिली ॻाल्हाइण बि इबादत आहे गिरह ठाहे पंहिंजे घर वारी के वात में विझे 2 नफ़िलनि जो सवाब पानी जो गिलास भरे पंहिंजी घर वारी के प्यारे इहो बि 10 नेकियुनि जो अजुर ऐं सवाब चो सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या रसूल सल्लल्लाहु अलैहि या सुभान अल्लाह। इमाम तबरानी रिवायत आने सोना हबीब पंहिंजे सहाबन सां गॾु वेठा हुया हबीबन की महफिल लगी पैया मर्र अलन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकड़ो नौजवान हट्टो कुट्टो बहादुर ताकत वारो हीअं लंघियो बकरियूं चारींदो पियो वञे छा पियो करे बकरियूं चारींदो पियो वञे फरा असहाब नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिन जलदिही व नशातिही सहाबन उन जो जवानी ॾिठी उन जी ताकत ॾिठी उन जी जसामत ॾिठी कि अल्लाह केड़ो बहादुर केड़ो पहलवान हाउ जे जिहाद ते वञे हा हाउ जे तलवार खणी काफरन सां लड़ाई करे हा लो कान हादा फी सबीलिल्लाह हाउ जे यो अल्लाह जे रस्ते में निकरे हा जिहाद ते निकरे हा बकरियों तो चारी होते जेरीमल सहाबन ये गाल कया मुझे सोने हबीब फरमायो इनकान खरज यस्आ अला वलदिही सगारन फहुव फी सबीलिल्लाह साईं फरमाइंदा बुझो जेकरे जा नंढड़ा ॿार आहिनि उन्हें ॿारनि जे लाइ कमाए थो पंहिंजे बच्चनि खे हलाल खाराए थो मेहनत करे मजदूरी करे बकरियूं चारे
पंहिंजे बच्चन के हलाल तो खाराए त इहो बि अल्लाह जे राह में आ, इहो बि जिहाद में आ। तव्हां समझो था रुगे जंग तलवार बधी लड़ाई करे मैदान कारज़ार में वञे इहो जिहाद आ, पर न मां मोहम्मद करीम तो फरमाया अगर को पंहिंजे बच्चन के हलाल कमाए खाराए त इहो बि खुदा जे रस्ते में आ, जिहाद में आ। व इन कान खरज यसा अला अब युइफ़ुहा फहुव फी सबीलिल्लाह। साईं फरमाइनि था अगर को माण्हू हिन जे लाइ निकितो आहे त कमाया पाण हलाल खावां पंहिंजे सिर खे सुखियो रखां कंहिंखां घुरां न कंहिंजे अॻियां स्वाली न बणिजां हलाल कमाए पाण खावां पंहिंजे सिर खे सुखियो रखां। साईं फरमाइनि था जेको इन नियत सां निकितो आहे इहो बि अल्लाह जे रस्ते में आहे, इहो बि जिहाद। पुट गाल समझ में आई? हाँ, जिहाद रुगे लड़ाई करने जो नालो नहीं, पर हलाल रोजगार जेला मेहनत करण मुशक्कत करण पंहिंजे बच्चन के हलाल खाराइण या भी मुझे सोने सरदार जी सुन्नत भी आए त इहो भी जिहाद आ, इने जो भी अल्लाह वट अजुर ऐं सवाब आ। सुभान अल्लाह। मुझा सोना हबीब मदीने वारा साईं था फरमाइन, इमाम तिरमिज़ी तो रिवायत आने हबीबन करीमन फरमायो मन अकल तय्यबन व अमिल फी सुन्नह, जेको माण्हू हलाल ऐं पाक खाधो खाए जंहिंजो कम सुन्नत जे मुआफ़िक़ हुजे व अमिन नास बवाइकहू, जेको पंहिंजे हथ सां पंहिंजे किरदार सां कंहिंखे ईज़ा न पहुचाए कंहिंखे तकलीफ़ न पहुचाए दख़लल जन्नत, इहो जन्नत में दाख़िल थी वियो। फिर से सुनने, मेरे आका फरमाते हैं जो हलाल और पाकीज़ा खाना खाए सुन्नत के मुताबिक जिंदगी गुजारे और लोगों को तकलीफ न दे, किसी को अजियत और ईज़ा न पहुंचाए, जो ये तीन काम करता है मेरे आका ने ऐलान फरमा दिया वो जन्नती है। पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह, सल्लल्लाहु अलैहि या हजरत सैयदना साद बिन अबी वक्कास रज़ी अल्लाह ताला नो असहाबिया मुझे लजपाल नबी जो अर्ज तो करे हथ जोड़े या रसूल अल्लाह उदुल्लाह अन यजअलनी मुस्तजाब दअवा, या रसूल अल्लाह मुझे ला दुआ घुरो, मुखे को दस दियो त मां मुस्तजाब दअवात थी वञा, जेॾी महिल बि हथ खणी दुआ घुरा मुंहिंजी दुआ कबूल हुजे।
कराची में हुजां, दादू में हुजां, हिंद हुजां, सिंध हुजां, किथे बि हुजां, मुंहिंजा महबूब जॾहिं बि जेका बि दुआ घुरां सां क़बूल पइजी वञे, अहिड़ो को ॾस ॾियो, अहिड़ी का वाट सेखारियो, अहिड़ी का दुआ ॾियो जो अल्लाह मुंहिंजी हर दुआ क़बूल फरमाए। साईं फरमाइनि था, या साद अतिब मतअमक तकुन मुस्तजाब दअवा। ओ साद पंहिंजो खाधो पाक बणाए, हलाल खाधो खाए, तूं तुंहिंजी हर दुआ रब वटि क़बूल पइजी वेंदी। खाधो हलाल जो। साईं फरमाइनि था, हिकिड़ो माण्हू डिघे सफ़र में आ, वार धूड़ हाणा, मिट्टी हाणा थी विया, कपड़ा मेरा थी विया, सफ़र जो थको मांदो हथ खणी चए थो, मौला मुंहिंजी हीअ दुआ क़बूल कर। रब फरमाए थो, तुंहिंजी दुआ क़बूल नाहे, तुंहिंजी दुआ मोटाए उन जे बूथ ते हई थी वञे। साहबन जो छो या रसूल अल्लाह? पाण फरमायो, जंहिंजे पेट में हलाल खाधो नाहे, जंहिंजो पीतो हलाल जो नाहे, इन जी दुआ रब कीअं क़बूल कंदो? अन्ना युस्तजाबु लहू, उनजी दुआ कीअं त क़बूल पवे जंहिंजे पेट में हलाल नाहे, जंहिंजो लिबास हराम जो आ, जंहिंजो खाधो पीतो हराम जो आ, उनजी दुआ रब न अघाईंदो आ। पर दुआ क़बूल थींदी उन्हे जी जेको खाईंदो हलाल, पीअंदो हलाल, पाईंदो हलाल। चो सल्लल्लाहु अलैहि या साईं फरमाइनि था, ओ साद बिन अबी वक्कास ॿुध, वल्लज़ी नफ्स मुहम्मदिन बियदिही इन्नल अब्द लयक़ज़िफुल लुक़मतल हराम फी जौफ़िही मा युतक़ब्बलु मिन्हु अमल अर्बईन यौमा। मुखे कसम आ उन रब जो जंहिंजे हथ में मूं मुहम्मद जी जान आ, उन रब जो कसम थो खणी चवां त जेको माण्हू हिकिड़ो गिरो हराम जो पंहिंजे पेट में विझंदो आ, अल्लाह 40 ॾींहंनि ताईं उन जो को अमल क़बूल न कंदो आ। पुट तवज्जो आहे, हिकिड़ो गिरो हराम जो जंहिंजे पेट में आ, 40 ॾींहंनि ताईं न उन जी निमाज़ क़बूल, न उन जो रोज़ो क़बूल, न उन जो हज क़बूल, न इन जी ज़कात क़बूल, न इन जी ख़ैरात क़बूल, न इन जी दुआ क़बूल, जंहिंजे पेट में हराम जो हिकिड़ो गिरह पइजी वञे। हिकिड़े गिरह जी सज़ा आहे 40 ॾींहंनि ताईं दुआ क़बूल नथी पवे, 40 ॾींहंनि ताईं को अमल क़बूल नथो पवे। जेको सॼो ॾींहुं हराम वेठो खाए, यतीमनि जा माल खाए, रिश्वतूं वठे, चोरियुनि जा माल खाए, मुंहिंजा दोस्तो नियाणियूं पैसनि ते खपाए उन्हनि जा पैसा वठी खाए, हराम कमाई जंहिंजे पेट में आ, इन माण्हू जी का बि इबादत कननि खां मथे न चढ़ंदी आ, इन जी का इबादत क़बूल न थींदी आ। इबादत जे क़बूलियत जो शर्त आ त पेट में हलाल हुजे। चो सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह। साईं फरमाइनि था, अय्युमा अब्दिन नबत लहमुहु मिन सुहतिन फन्नारु औला बिही।
वो बदन वो गोश्त जेको हराम ते पलबो आ वे बूटियूं बदन जूं जेके हराम ते जुड़ंदियूं आहिनि इन्हनि जो ठिकाणो जहन्नम जी बाहि आ यो बदन दोज़ख जी बाहि जो पारण थींदो जंहिं पेट में हराम जो खाधो आ नापाक खाधो आ यो बदन दोज़ख जी बाहि जो पारण बणजण वारो आ जन्नत में उहो जिस्म वेंदो जेको जिस्म हलाल ते पलबो आ चो सल्लल्लाहु अलैहि कया सल्लल्लाहु अलैहि कया मुझा सोना हबीब था फरमाइन मा अकल अहदुन तामन कत खैरन मिन अन याकुल मिन अमल यदिही भले को भलो खाधो जेको मानू खाए न वो उन्हें कमाई जो जेको पंजे हथन जे पोरे सा हथन जे पोरे सा मिसाल को पोरियो हुनर करे हथ सा का शे ठाहे वा विकणी उन्हें ते गुजर सफर करे या तगारी खणे या मेहनत मजदूरी करे सिरूं तो ठाहे ब्लाक तो ठाहे हथ जो पोरियो तो करे साईं फरमाता इन कमाई जेड़ी दी का भली कमाई आहे ही न अल्लाह जो नबी दाऊद अलैहिस्सलाम पंहिंजे हथ जी मेहनत करे उन्हें मां कमाए खाईंदो हुयो हालांकि दाऊद अलैहिस्सलाम अल्लाह जो नबी भी आहे त बादशाह भी आहे वक्त जो बादशाह भी दाऊद आ वक्त जो नबी भी दाऊद अलैहिस्सलाम आ पर इन जे बावजूद मेहनत करे मजदूरी करे उन्हें मजा हजरत दाऊद पजी मानी खाईंदो आ सुभान अल्लाह असांजा असलाफ असांजा बुजुर्ग असांजा अकाबिर वड्डा वड्डा नाला जंजा असां ॿुधूं पिया ये सब मेहनत ऐं मजदूरी ऐं पोरियो करण वारा हुया शमसुल अइम्मत हलवाई इमामन जो सिज हुयो फिक्के जो इमाम हुयो हलवो ठाहींदो बाजार में हलवो खपाईंदो उन्हें मां गुजर सफर कंदो हुयो हलवो ठाहे खपाईंदो कुदूरी जो किताब आ जेको दर्शन में आलिम पढ़ंदा आहिनि पढ़ाईंदा आहिनि कुदूरी इने कुदूरी जे लिखण वारो कुन्ना ठाहींदो हो कुंभार हुयो असांजे सिलसिले आलिया नक्शबंदिया नक्शबंद जेको बहाउद्दीन नक्शबंद हुयो उन्हें जो मुर्शिद हुयो सैयद अमीर कुंभार को कम कंदो कुंभार गिलाल हुयो गिलाल गिलाल अरबी में कलाल सैयद अमीर कलाल यो कुन्ना ठाहींदो कुप्पा ठाहींदो पाटड़ा ठाहींदो उहे खपाए उन्हें मां गुजर सफर कंदो हुयो मुझा दोस्तो इमाम आजम अबू हनीफो जंहिंजे फिक्के हनफी ते असां हलंदा आहियूं इमाम आजम कपड़े जो वापार कंदो हुयो पीरन जो पीर दस्तगीर मुझो सुनो गौसे आजम बगदाद वारो साईं कपड़े जो वापार कंदो हुयो मुझा दोस्तो औलिया सुलहा अइम्मा किराम मेहनत करे गुजर सफर जे लाइ पोरड़ियो करे पाण भी खाधऊं पंहिंजे बच्चन के भी खारायूं पंहिंजे मुरीदन के भी हलाल जी रोजी खारायूं चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या
सुभान अल्लाह। मुझा दोस्तो सोना हबीब था फरमाइन अत्ताजुर सदूकुल अमीन मअन नबिय्यीन व सिद्दीकीन व शुहदा। व्यापार करे थो पर सच सां कूड़ न थो ॻाल्हाए, अमानतदारी सां व्यापार थो करे। इहो व्यापारी क़यामत जे ॾियारे नबीअनि सां, सिद्दीक़नि सां, शहीदनि सां गॾु जन्नत में हूंदो। करे व्यापार थो हूंदो नबीअनि सां, करे व्यापार थो हूंदो सिद्दीक़नि सां गॾु, करे व्यापार थो पर हूंदो अल्लाह जे शहीदनि सां गॾु। अगर को वाढो आ, को राज़ो आ, को मिस्त्री आ, को ताजिर आ, को मेहनत करण वारो आ, या मेहनत जन्नत जी ज़मानत आ। पर शर्त इहो आ त उन में अमानतदार हुजे, ख़यानत न करे, कूड़ न ॻाल्हाए, ठगी न करे, धोखेबाज़ी न करे, कंहिंजो हक़ न खाए, कंहिंसां ज़ुल्म न करे, कंहिंसां नाइंसाफ़ी न करे, त इहो पोरियो करण बि अल्लाह वटि इबादत लिखी थी वञे। चओ सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या हजरत सैयदना मुआज बिन जबल तो रिवायत करे, हबीबन करीमन फरमायो इन अत्यबल कसब कसब तुज्जार। सब का पाकीज़ा पोरियो, सब का पाकीज़ा धंधो वापारियुनि जो आ। जेके व्यापार था कनि इन्हनि जो सब का पाकीज़ा धंधो आ। पर अल्लज़ीन इज़ा हद्दसू लम यकज़िबू, जने ॻाल्हाइनि त कूड़ न हणनि। पहिरीं ॻाल्हाइनि त कूड़ न ॻाल्हाइनि। इज़अतु मिनू लम यखूनू, जे अमानत ॾीन त ख़यानत न कनि। वइज़ा वअदू लम यख़लुफू, वाइदो कनि त वाइदे जी बरख़िलाफ़ी न कनि। इज़श्तरो लम यज़िमू, जेॾीमहिल का शइ वठनि त उन जी गिला न कनि। वइज़ा बाऊ लम यमहदू, जॾहिं का शइ विकणनि त उन जी तारीफ़ न कनि। वठण जेका शइ इहा त सुठी न आहे पर अदा वठाए थो, शइ सुठी न आहे पर वठाए थो, बसि हाणे लहे एतिरो कोन, 100 रुपया न लहे पर हाणे खणी ॾियां थो 100 रुपया, बसि हाणे आयो ई लॻी। वरी जेका पंहिंजी शइ खपाईंदा हूंदी का फिटल सिटल, बाबा हीअ शइ अहिड़ी आहे जो सुभान अल्लाह। हमरा हिकिड़े जो गॾो न पियो खपे, गॾो न पियो खपे, सो कंहिं दलाल खे चई अरे मुंहिंजो गॾो नथो खपे। चए मूंखे दलाली घणी ॾींदे? चए 200 रुपया ॾींदोसांइ। हे साईं गॾ खे वेंचारे वरी साईं खुरनि खे तेल बेल हयईं, ॻिचीअ में उनखे झुल पारायईं, गाना पारायईं, उनजा कन बन साफ़ करे वेंचारे तेंचारे पिड़ी ते काए आई। लठ जो हणे त हीअं पियो छलांगू लॻाए। चई बाबा हे गॾ जेको आहे सो असुल खुरासान जो आहे। हिन ते जेकॾहिं 2 बोरियूं रखो त 4 बि खणी वेंदो। हेड़ो पंथ जो हेड़ो आहे, थकबो न आहे, महिनती गॾ आहे। हिन जी माल जेका हुई सा असुल ईरान जी हुई, पीउ हिन जो खुरासान जो। बाबा वठंदो को हे गॾ? त उहो जेको मालिक हो न, उहो पियो चए जे अहिड़ो भलो आहे त मां नथो खपायां। चई निभागा तूं चुप त कर त गॾो त खपई। जा शइ विकिणंदा उनजी वाखाण कंदा, जा शइ वठंदा उनजी गिला कंदा। साईं फरमाईंदा ईअं न करे। वइज़ा कान अलैहिम लम यमतुलू, वइज़ा कान लहुम लम युअस्सिरू, जेकॾहिं
ॿिए जे मथां पैसा थी वञनि न त उन खे ड्रेग ॾियनि नथो ॾेई सघे त उन खे तकड़ न करे जेकॾहिं पंहिंजा पैसा ॿियनि ते हिन त उन खे वठण में जल्दी न करे जे ॿिए जा पैसा पाण ते हिन त ॾियण में जल्दी करे पराओ हक़ ॾियण में जल्दी करे पंहिंजो हक़ वठण में अगले जो ख्याल रखे साईं फरमाइनि था जंहिं वापारी में इहे आदतूं आहिनि इन जो वापार सभ खां भलो वापार आहे इहो वापारी नबीअनि सां सिद्दीक़नि सां शहीदनि सां गॾु पुट इहे ओसाफ़ वापारियुनि जा वरी मां ॿुधायां थो हिकिड़ो भेरो जीअं तव्हांखे यादि बीहनि थकिजी पिया आहियो गर्मी अचे सोढ़ो कयो आहे तव्हांखे हेॾो मौसम जी गर्मी हेॾो इश्क जी गर्मी सुभान अल्लाह साईं फरमाइनि था الذين اذا حدثوا لم يكذبوا पहिरीं वापारी जी खूबी भले वापारी जी जन्नती वापारी जी पहिरीं खूबी इहा आहे जो ॻाल्हाए त कूड़ न हणे सच ॻाल्हाए ॿिए नंबर ते अमानत ॾीस त ख़यानत न करे टे नंबर ते साईं फरमाइनि था वाइदो करे त वाइदे जी बरख़िलाफ़ी न करे साईं फरमाइनि था काशे वठे त उन मां ऐब न कढे काशे विकणे त उन जी बेजा तारीफ़ न करे पंज ॻाल्हियूं छहें नंबर ते जेकॾहिं पंहिंजा पैसा कंहिं ते हिन त वठण में जल्दबाज़ी न करे सतें नंबर ते ॿिए जा पैसा पाण ॾियनि त ॾियण में जल्दी करे इहे सत ॻाल्हियूं जंहिं वापारी में हिन क़यामत जे ॾियारे में नबीअनि सां सिद्दीक़नि शहीदनि वलीअनि सां गॾु जन्नत में हूंदो सल्लल्लाहु अलैहि रसूल अल्लाह अञा मोहब्बत सां पढ़ो सल्लल्लाहु अलैहि सल्लल्लाहु अलैहि रसूल अल्लाह सुभान अल्लाह मुझा दोस्तो जेडी मलको मानू वनी मेहनत तो करे पोरियो तो करे उन पोरिये में हलाल कमाइण में मेहनत जुहद तो करे हलाल कमाए अचे बच्चन के तो खाराए त सचो ॾींहुं अल्लाह जा मलाइक उन जे लाइ इबादत लिखन था पिया इहो बि दीन आहे इहा बि इबादत आहे इन जो बि अल्लाह वटि अजुर ऐं सवाब आहे जेको माण्हू पंहिंजे बचन जे लाइ पोरियो हलाल जो मेहनत ऐं मुशक्क़त बर्दाश्त करे साईं फरमाइनि था हिकिड़ा गुनाह अहिड़ा आहिनि जिन खे निमाज़ मेटे छॾी निमाज़ पढ़ी न बेपारी पढ़ी वरी वियो ख़ता थी वई गुनाह थी वियो टे पारी ते ईंदो त टे पारी जे सदके विच वारा सभु गुनाह रब बख़्शे छॾी जुमे खां जुमे ताईं 8 ॾींहंनि जा गुनाह जुमो मेटे छॾी ईद खां ईद ताईं ईद विच जा सभु गुनाह मेटे छॾी रमज़ान खां रमज़ान ताईं रमज़ान जे विच वारा साल जा गुनाह मेटिजी वेंदा पर साईं फरमाइनि था हिकिड़ा अहिड़ा गुनाह आहिनि जिन खे रोज़ो नथो मेटे हज नथो मेटे ज़कात ख़ैरात नथी मेटे निमाज़ नथी मेटे साहबनि चयोसीं भला उहे गुनाह कीअं मेटबा साईं फरमायो त उहे गुनाह पंहिंजे बच्चन जे गुज़र सफ़र जा जेके फिक्रात आहिनि न उन फिक्रात में उहे गुनाह मेटिजी था या हिकिड़ो माण्हू मज़दूरी करे सॼो ॾींहुं गर्मी आहे काढ़ो आहे महिनत मज़दूरी करे मोटियो थकिजी पियो हाणे सुतो आहे
सिंधी में चवंदा आहिनि चिंघण, तव्हां छा चवंदा आहियो जी? चिंघंदो आहे थकावट जे करे। साईं फरमाइनि था इहो जेॾी महिल चिंघे थो न थकावट जे करे, गुज़र सफ़र जे थकावट में, बच्चनि जे महिनत ऐं मज़दूरी में जेॾी महिल इहो थकिजी अचे लेटे थो, उनजे ज़िंदगी जा गुनाह रब बख़्शे माफ़ करे। अहिड़ा गुनाह जेके निमाज़ सां न मेटिया, रोज़े न मेटिया, हज न मेटिया, ज़कात न मेटिया, पर इन थकावट उहे गुनाह मेटे छॾिया। सुभान अल्लाह। मुझा सोहना हबीब हवेली में अचन था, खातूने अतहर फातिमतु ज़हरा वेठी आहे, पर चेहरो मुरझायल, गमज़दा चेहरो। ही रिवायत जेका बयान तो कयां, किताब जो नालो आहे अल क़ल्यूबी, उन किताब में मुया रिवायत पढ़ी आहे। साईं जन ॾिसन था त फातिमतु ज़हरा गमज़दा वेठी आहे, बचड़ा हसन ऐं हुसैन भी चेहरा मुरझायल नजर आया। साईं फरमाइनि था पुट फातिमा अॼु तूं ॾुखारी थी नज़र अची, बाबा जो टियों ॾिहाड़ो आहे जो असां मानी न खाधी आहे, घर में फाको हुयो 3 ॾींहंनि खां वठी। सुभान अल्लाह, कुर्बान या रसूल अल्लाह, तुझे फक्र ता कुर्बान। जे इशारो कन त उहद जबल सोन जो थी मुस्तफा जे पुठियों लगी पवे। ऊती तो बमफाती समावात वल अर्द, जमीन ने आसमानन जे खजानन जो कुंजूं रब मुझे हथ में ॾेई छॾियूं। खजानन जो मालिक मदीने वारो, पर उम्मत के सबक पिया सेखारनि, मिस्कीनन जो मान पिया वधाइनि, गरीबन जो मान पिया वधाइनि, मजदूरन जो मान पिया वधाइनि। साईं अर्ज़ी करे, बाबा साईं जो टियों ॾिहाड़ो आहे, घर में फाको आहे। साईं फरमाइनि था फातिमा तव्हांजे घर में 3 ॾींहंनि खां फाको आहे, तुंहिंजो बाबो मोहम्मद करीम जो 7 ॾींहुं आहे, कुझु न खाधो आहे। पर फातिमा तुंहिंजे लाइ वञा थो, कुझु तुंहिंजे लाइ आणियां थो। साईं जन हवेली पाक मां निकिता, सोना हबीब हलिया, मुंहिंजा लजपाल नबी मदीने शरीफ का गच पंध बाहर निकरी विया। हिकिड़े यहूदी जो बाग हुयो, खजूरनि जो बाग हुयो। यहूदी पियो चवे त जेको मुंहिंजी खजूरनि जे बाग खे पाणी प्यारे, हिकिड़े डोल जे एवज़ 2 ॻड़ियूं कतल जूं ॾींदुसि। डोल छिके पाणी जो बाग खे जे, हर डोल जे एवज़ 2 ॻड़ियूं कतल जूं ॾींदुसि। साईं करीमन फरमायो त ओ यहूदी, तुंहिंजो डोल, तुंहिंजो पाणी मां थो तुंहिंजे बाग खे ॾियां, या खजूर मूंखे ॾिजां। मुझे आका डोल पत्थर जो ठहियल गर्रो वज़नी डोल, उनखे रस्सी बदल हुई। साईं जन हेठि मोकिलियो, छिकियो, डोल भरजी आयो, उनजे बाग ॾे पलटायूं। हुन हिकु डोल जे एवज़ 2 ॻड़ियूं ॾिनियूं। साईं जन उहे 2 ॻड़ियूं ख़ुदि खाधियूं, मथों पाणी पीतो। हाणे वरी डोल छिकण लॻा, डोल छिकण लॻा त खजूर खणी वञा हसन हुसैन ॾे, उन्हनि जी जीजल अमड़ ॾे। मुंहिंजा दोस्तो, जेॾी महिल साईं जन डोल छिकींदा रहिया, पाणी हेठि ऊनो गहरो डिघो खूह, अंदरि गहरो खूह, जेॾी महिल आख़िरी डोल छिकनि पिया त अचानक डोल जी रस्सी टुटी पई, डोल वञी पाणी में किरियो। पत्थर जो डोल पाणी में हलियो वियो तरे में। यहूदी हर डोल जे एवज़ 2 ॻड़ियूं कतल जूं ॾिनियूं, पर जो डोल किरी पियो त उहो यहूदी कावड़ियो, उहो साईं जन खे सुञाणंदो न हो।
उनके खबर न हुई तो मुझे यो ज़ात कहिड़ी आ, हस्ती कहिड़ी आ। अज महबूब पंहिंजे उम्मत जे मज़दूरनि जो मान वधाइण विया हुया त मज़दूर माण्हू ईअं न समझे त मां को ज़लील आहियां या ख्वार आहियां, उहो बि ईअं समझे त मां पंहिंजे शान वारे रसूल जी सुन्नत अदा करे रहियो आहियां। जेॾी महिल डोल किरी पियो, यहूदी कावड़जी पियो त तो मुंहिंजो डोल छो किरायो हाणे त हेठि हलियो वियो। इहो डोल मुंहिंजो केरु कढंदो, इन ऊनाई गहराई मजा केरु कढंदो। यहूदी कावड़ में अची मुंहिंजे सुहिणे नबी जे साम्हूं कुझु बेअदबी कई। बेअदबी जो कई आहे। हुजूर उनखे कुझु न चयो। महबूब रुगे नेण खणी उन यहूदी ॾे ॾिठो, बस निहारियो। वरी साईं जन नेण खणी खूह ॾे निहारियो। जेको पाणी तरे में हुयो सो पाणी पलटजी मथे अची वियो। जेको डोल पत्थर जो तरे में किरी पियो हुयो वो डोल पाणे मथे तरी आयो। साईं जन उनके रस्सी ॿधी, डोल के रस्सी ॿधी, डोल उनजे हवाले कयो। खजूर खणी साईं जन पोइते मोटिया। पर जेको ने यहूदी ॾे निहारियो हुयो, मुस्तफा जो निहारणो छा हुयो, उनजे दिल में मुस्तफा जो इश्क लगी वियो। नजर मिला कर किसी ने यारो नजर का जादू चला दिया है। न जाने कैसी दिखाई नजरें के पल में अपना बना लिया है। न जाने कैसी दिखाई नजरें के पल में अपना बना लिया है। हबीब हुआ खजूर खणी वापस मदीने दे आया आहिनि। पंहिंजे बचड़नि खे सोने नबी अचे खजूर खाराई आ। हुजूर त हवेली में पहुची विया, पर हू जेको यहूदी हुयो वो हुजूर जो पेरो खणी मोटियो आ। मदीने ॾे तो अचे पर रोंदो तो अचे। अखियुनि मां ॻोढ़ा वहनिस्ता। जो माण्हू ॾिसे उन खां पुछे अदा हेड़ी सूरत वारो तव्हां ॾिठो, हेड़ी सुहिणी सूरत वारो, हेड़े मिठड़े मिठड़े आवाज़ वारो, हेड़नि सुहिणनि नूरानी वसफुनि वारो महबूब त तव्हां किथे न ॾिठो। साईं जन जो पुछाईंदो अचे महबूबन जे बारे में, जो जेको ॾिसे उन खां पुछंदो अचे। माण्हुनि चयो अब्बा जेके तूं निशानियूं थो ॾीं इहे पार पता त लजपाल मुहम्मद करीम जा आहिनि। हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा इहे गुलनि में गुलाब नाहे। ओ जाने जाना ओ शाहे शाह जगने में तुझो सही जवाब नाहे। जॾहिं निहारी खिली खिकारी दिलियूं हज़ारे हबीब ठारी। जॾहिं दिलियूं हज़ारे हबीब ठारी। झलक ॾिठी जे मिठायवां जी, झलक ॾिठी जे मिठायवां जी। हशर जो हुन ते सही हिसाब
बनाए। मिठा तू माही मली हुआही, सखा में सिज खंब सजी हुआही। सुवाली खाली छॾियो हुजे तो ये लिखियो के किताब बनाए। उन यहूदी जे यहूदी मुझे सोने हबीब जी बेअदबी कई हुई, हबीबन करीमन जे मथा हथ सिधो कयो हुयो। चवण लगो त ही हथ केड़ो हथ आ जे एड़े सुणे के ईज़ा पहुचायो आ। छा कई जो तेज औज़ार खणी वो पंहिंजो हथ वढे छॾी। यो हथ न हुजे जे हथ एड़े सुणे के तकलीफ़ पहुचाए बेअदबी कई आ। हथ कटियल हाणे रोंदो रड़ंदो हुजूर जो पुछाईंदो मदीने जे गलियुनि में। हुन खां पुछे तां जो हुजूर जे दर ते पहुतो आहे। रड़ करे चे तो पाए पांधु गिचीअ में, अंगण जे बेचन में अवगुण ऐब कचायूं। ढोलियासी से ढक जन तोड़े लख हुजन, तब माफियूं जन में धरा। दर ते रोए बीठो जेडी मल सोना हबीब निकता हिन। रुखे मुस्तफा ते नजर पईया, सुञा तई तई वो सोनो सागियो आ। कदमन ते किरी रोई चए तो सोना मुखे माफ कजो, मुझी गलती थी वई। साईं फरमाइंदा तुझो हथ काॾे वियो? चेसई वो हथ मूं कटे उछलाए छॾियो आ। साईं फरमायो माफ़ी ईअं न ॾींदो साईं, अवल तुझो कटियल हथ सही सलामत बणाई। मुझे लजपाल नबी उन जे मथा हथ फेरायो आ। तू आ कटियल वढियल बाह वरी साई सलामत थी वई। ओडी मल वो यहूदी कलमो पढ़ी मुसलमान बणजी वियो आ। मुझे सुने हबीब पंहिंजी उम्मत के सबक सेखारियो। पंहिंजे बच्चन जे लाइ अगर मेहनत करनी पवे त या बि नबी सोने जी सुन्नत आ। मेहनत कशन जो मान वधाए छॾियऊं, उन्हनि जो बि दर्जो हबीब वधाए छॾियो। मजदूरी करण वारो ईअं न समझो त असां घटिया बणजी वियासीं, असां मुआशरे में हक़ीर आहियूं। न न, तव्हां बि पंहिंजे नबीअ जी सुन्नत अदा करे रहिया आहियो। मुझा दोस्तो त दुनिया में रहणो आ, टे कम करना आहिनि। हिकिड़ो निमाज़ पढ़णी आ, ॿियो हलाल रोज़ी कमाइणी आ, टियों अल्लाह जो ज़िक्र करणो आ। अल्लाह अल्लाह। बाजार में हुजी, दुकान ते हुजी, ऑफिस में हुजी, स्कूल में हुजी, दफ्तर में हुजी, पर अल्लाह जो जिक्र न विसरे, रब जी याद न भुलजे। जेड़े तेड़े हाल में पियो चो अल्लाह अल्लाह। तने तो रब फरमाए फैज़ा कुदियत सलात फंतशिरू फिल अर्द। जरे नमाज पूरी थी वने त तवा जमीन में पखड़जी वनो, जमीन ते फैलजी वनो। वबतगू मिन फदलिल्लाह, तवा अल्लाह जो फजल हलाल रोजगार वनी तलाश कयो, रोजी कमायो, मेहनत कयो, पर हिकड़ो कम उते भी न छॾिजो। वज़कुरुल्लाह कसीरा, अल्लाह जो घणो ज़िक्र कजो, थोरो भी न। कॾहिं कयो कॾहिं न कयो, थोरो न घणो अल्लाह जो ज़िक्र कजो।
जे ये टे कम कयो नमाज पढ़ियो हलाल रोजगार कमायो ऐं तव्हां अल्लाह जो जिक्र कयो लअल्लकुम तुफ्लिहून यकीनन फलाह बरबूदी कामयाबी कामरानी तव्हां जा कदम चुमंदी हिते भी कामयाब हुते भी कामयाब। पो इहो अॼो को सबक आहे याद बीहंदो जी। टे कम कबा हिकिड़ो निमाज़ पाबंदी सां जमात सां पढ़बी ॿियो ॻाल्हायो ॻाल्हायो हलाल रोजगार कमाइबो टियों बस ये टे कम नसीब थी वई न हिते बि वाह वाह हुते बि वाह वाह। तुंहिंजे अचण जो मजलिस में पहुचण जो पंध सजायो थी। अल्लाह करीम शल सां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़ ॾे। ही महीनो मुबारक हले तो पियो इस्लामी महीनो ज़ुल्क़ादा अॼु आहे टियों आचर महीनो मई आहे कहिड़ो आहे जुलाई आहे मथियो महीनो ईंदो अगस्त ऐं चंड जो ज़ुल्हज उन जो जेको टियों आचर अगस्त जो थींदो जीअं अॼु टियों आचर आहे ईंदड़ टियों आचर जेको थींदो उन में तव्हांखे हिकिड़ी मूंखे ख़ासि दावत ॾियणी आहे। मुझो पुटड़ो अब्दुल कादिर ऐं मुंहिंजी नियाणी उन्हनि ॿिन्ही जी शादी आहे। तव्हां मुंहिंजा अज़ीज़ आहियो तव्हां मुंहिंजा मिट आहियो। माण्हू पंहिंजे मिटनि खे दावत ॾींदो आहे न मुंहिंजा अज़ीज़ तव्हां आहियो तव्हांखे दावत ॾियां थो क़बूल आहे तव्हांखे तव्हांजे बच्चनि खे बच्चन ॿारनि सूदी तव्हांखे दावत आहे। जलसो ॿुधो शादी ॾिसो त शादी कीअं कबी आहे इस्लामी तरीक़ो शादी जो छा आहे। तव्हांजूं बि शादियूं थियनि थियूं न वरी हीअ शादी बचे ॾिसो सिखो पिरायो त शादियूं कीअं थींदियूं आहिनि। तव्हां सभिनी खे मुंहिंजी एडवांस में दावत आहे। टियों आचर इंशाअल्लाह ताला जीअं जलसे में अचो था ईअं ई शरीक थींदव ऐं दावत वलीमा बि खाईंदव। अल्लाह करीम जल शान शाल असां सभिनी खे मदीने वारे साईं जे दीन ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला नबियना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन। अल्लाहुम्मा या रब्बि बिल मुस्तफ़ा बल्लिग़ मक़ासिदना वग़फ़िर लना मा मदा या वासिअल करमी। या अल्लाह हिन सारी जमात ते राज़ी थी। या अल्लाह सभिनी जे दिलनि जो मुरादूं पूरियूं कर। कर्ज़ वारनि जा कर्ज़ लाह बीमारनि खे शिफ़ा नसीब कर। दर्दमंदनि जा दर्द दूर कर। साइलनि जा सुवाल पूरा कर। मुश्किल ज़दनि जूं मुश्किलातूं आसान कर। उहे कम करा जिन में तूं राज़ी तुंहिंजो हबीब राज़ी हुजे। ए मुंहिंजा मौला अॼु जे ॻाल्हियूं ॿुधियूंसीं उन्हनि ते अमल जी तौफ़ीक़ नसीब कर। करीम रब असांजा हथड़ा ख़ाली न मोटा असांजे मथां मेहरे नज़र फरमा। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला नबिय्यिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन बिरहमतिक या अरहमर राहिमीन।